अरे पार्टनर सुननी है कि होटलों में कोनो माल आइल बा का रे? हाँ पार्टनर ठीक कह तारा। कौन रे? अरे उहे पे पे। अरे कौन पे पे? अरे उहे जो यूट्यूब पर बड़ा वायरल चलतिया पे पे। अच्छा हो पे पे पकड़ धर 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 न रे। तैयारी कैसन आइल बा समैया तैयारी कैसन आइल बा समैया भइल बुरा हो छवरा से कहिला पेपे सखी रे हम ना जाइब खेते हो छवरा से कहिला पेपे दादा रे हम ना जाइब खेते। के जवानी सबके छुए मुँह से पानी छुअल चाहे लगा छवरा से कहिला पेपे सखी रे हम ना जाइब खेते हो छवरा से कहिला पेपे दादा रे हम ना जाइब खेते। चढ़ाली जवानी 16 के बसखी हमारो चढ़ाली जवानी कोयल चाहे कब्जा सुना रंजित राजधानी राइटर सैफुआ नमल के बढ़ल परेशानी संदीप कहेले माल छवरा से कहिला पेपे सखी रे हम ना जाइब खेते हो छवरा से कहिला पेपे दादा रे हम ना जाइब खेते। रिकॉर्डिंग स्टूडियो लखौरा।